सांभळ प्यारे भाईयो। वा। सुंदर अशा प्रकारे ती दरवर्षीप्रमाण यही वर्षी आज ए तांडेरे माई सुंदर असो सेवा भायार नामेरो सप्ताह। भाग्यवान लोक छो, पुण्यवान छो। आणि दरवर्षी ए तांडेरे माई सुंदर असो सेवा भायारो सप्ताह घडाणो आणि 7 दन भजनेरो कार्यक्रम, 7 दन भजनेरो कार्यक्रम रेर बाद गणेश भ्या, तमार तांडेवाळेर सेती मोठ कमाल छ की तम बेसन सांभळ रे जो कोणी, घणो आभार मानाचा तमारो। हाव। आणि आसो कार्य घडायेन लायेन बी भाग्यवानच लागस। वा वा। कोणी काई? हाव। कारण तमार पंच कमिटी खूप काही सुंदर छ आणि तांडेवाळेर एक विचार छ। कारण आवडा कार्य घडन आवच न तर मोठे मोठे तांड देखाचा, कती कती आई भायारो मंदिर पण छेनी। कोणी काई? परंतु तमारा आता सारी बात रेरे बादेर माई सप्ताहारो कार्यक्रम सुंदर असो कार्य घडान लामेले करताणी खूप काही धन्यवाद दुचु मारे वडीती। आणि ये आजेरे कार्यक्रमेर माई हमारे राजू भैया, हो, सुंदर असे विचार मांडो हमारे बाबुराव काका, ये सुद्धा खूप काही आचे विचार दिने तमेन। आणि वो याडी जगदंबा सेवा भायारो आशीर्वाद पुटे लारला। आणि कार्यान सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बालयोगी योगानंद बापू की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओमेमा सोम समायो। वा, वा, वा। मारो शंकर भोळो दखायो रे। वा, वा। ओमेमा सोम समायो। मारो शंकर भोळो दखायो रे। सोम समायो, मारो शंकर भोळो दखायो रे। ए ओमेमा सोम समायो। मारो शंकर भोळो। सेवालाल महाराज की। ओमेमा सोम समायो, मारो शंकर भोळो दखायो रे। अतरा का जखडा गेछो? खासाई 5-6 दन गेस तमेन बी। मज कतेर न बोला काय। मार सरीका असे चार पाच एक चले गेस काई को। हा, आणि आज हमार नंबर लागो छ। म घरती आयेर आंगाडी मात्रा जसो काही बीमार हिवू। घर म बीमारच रू, आयेर काही मूड कोनी र। पण आवगे, मस्त आवगे, तुम आत आयेर बाद देखरी जो, तम मार पेक्षा ज्यादा बीमार है, जुद करे। हावनी? कहा? हा। आपण जे मंडपेर माई बेठे रे छा, वा, वा, वा। जे रोज खारे छा, हा। वर गायन कशेन कटाळो करे रो। हा, करेनी कटाळो। हा। बकळ पंगत खाल दे आणि आज 5-6 दन वेगे पंगत खारे छे ना। हा। करन ताळी वो सेवा भायारो जय घोष करे छ। ओमेमा सोम समायो, मारो शंकर भोळो दखायो। वा, वा। असो जगद्गुरु सेवा भाया, शिवशंकरेरो अवतार। आणि ऊ जगद्गुरु सेवा भाया समाजेर माई जन्म लीधो, बंजारा समाजेर माई अवतार हियो। हा। काई? काई? बंजारा समाजेर माई वो सेवा भायारो अवतार हियो करन आज आपण भजन बोलेन कळो भिया। कळो। आपणेन भजन बोले रे कळो। आजी नंगारा वजाय ना। हा, कळो। नाहीतर आपणेन भजन कोनी कळेवाळो रो। बंजारो का रेणा रान में, खाना पीना पान में, आवस पुनव कान में। असो अज्ञान समाजेन अज्ञानेर माईती सुज्ञानेर माई लावाळो वो सेवा भाया वेगो करन। हा। ओमेमा सोम समायो। ओमेमा सोम समायो। मारो शंकर भोळो दखायो रे। ए ओरे माथे पर जटारो भार। अरे वा। माथे पयादर। बोल, बोल। चांदारो लीधो सहारो। मारो शंकर भोळो दखायो रे। ओमेमा सोम समायो। रे माथे प जटारो भार। हा। गंगा बेठीच माथे पाधर। चांदारो लिदो सहारो। वा। हो, आसो शंकर परमात्मा, हो, महादेवेरो अवतार रे सारू वेगो, उ चांदारो सहारो लिदो। वा, वा, वा। कोनी काई? हो। अन भगवानेरो अवतार वेगो। वेगो। काई? काई? अतराज कोनी? हा। गळे माही नागेरी हार। अरे वा। भस्म लगा मेलोडी रे पर। बोल, बोल। डम डम डमरू बजायो। मारो शंकर भोळो सखायो रे। ओ मा समायो। मारो शंकर भोळो सखायो रे। ए गळे माही नागेरी हार। वा भाई, वा भाई, वा। भस्म लगा मेलोडी रे पर। अरे। डम डम डमरू बजायो। मारो शंकर भोळो सखायो रे। ओ मेरा सोमा समायो। मारो शंकर भोळो सखायो रे। करताळी गळे माही नागेरी हार, भस्म लगा मेलोडीले पर। वा। उ डम डम डमरू वजाय बाळो आसो भगवानेरो अवतार वेगो। काई? हा, काई? उ डम डम डमरू वजायो, शिव शंकरेरो अवतार वेगो, उ आपणे जगतगुरु सेवा भाया। वा। हो, कळगो। समाजेरे माई सेवा भाया देव आवगो करन। देवे आदि देव महादेव। बोल, बोल। राजूदास भजने मगाव। अरे। उ तो जप कर जरा मेरो। मारो शंकर भोळो सखायो रे। ओ मेरा सोमा समायो। मारो शंकर भोळो सखायो रे। ए देवे आदि देव महादेव। वा, वा। राजूदास भजने मगाव। बोल, बोल। उ तो जप कर जरा मेरो। मारो शंकर भोळो सखायो रे। ओ मेरा सोमा समायो। मारो शंकर भोळो सखायो रे। देवे आदि देव महादेव, राजूदास भजने मगाव। वाह। पछ ऊ जप करच रामेरो, आसो शंकर परमात्मारो। हा। जप करा, भगवानेरो जप किदे। याच देही याच डोळा, भोगीजे मुक्तीचा सोहळा। ये जन्मेर माई आयचा, ये जन्मेर माई आपण काला खायरो कळ। कळत, कळत। ये जन्मेर माई भंडारो कतो जकोणी कळच। हा वा। ये जन्मेर माई सप्ताह चालरो जकोणी कळच। कळच। हो, कारण आपण मंडपेम बेठे जकोणी आबज कळच। दुसरी येवणीर माई कळेवाळोच काई? छेनी। कळेवाळो कोनी। एक एक येवणी कोटी कोटी फेराच। एक एक येवणीर कोटी फेराच। वा, वा। अन पछ विचार करा, कारण वो सद्गुरुरायान प्रार्थना करा, विनंती करा, गुरुदेवा, हमारे कनेती ई जो भरम छ ई दूर कर आणि तारे पगेरे कन हमेन तारे चरणेरे माई लागेद, तार पगेरी धूळ हमारे कपाळेन लगावा, तो जीवनेर उद्धार वेद। कोनी काई? कारण वो भगवान परमात्मान प्रार्थना करा, सेवा भायान वंदन किदे, खरोखर जगतगुरु सेवा भायारो आसो अवतार छ भिया। वा। पुन्हा जगेर माई आपणे सेवा भाया सरीको देव मळेवाळो छ? हा, मळेनी। मळेवाळो छ काई? हा, हा, मळे। हो, परंतु संतेर विचार किदे तो संते कनेती देव काई जकोणी कळच। संते कनेती वा। देव काई जकोणी कळच। वा, वा। पण आपण आजमान लिया जना, जना संत कळेवाळो छ। हा। अहो, आंगाडी संतीन आजमावा, संत जरूर देव दकाळच। वा। हा, ओन एके ठिकाणी पर के लागे की हा का? हा, कोनी बरोबर, हमार जबानच किती त्याने मोडी विषयच। पहिलेच, हा। देखा नी एखाद कार्यक्रम हानू। हानू काई? बे ठीक छ। करताणी ओ सद्गुरुरायान प्रार्थना करा, वंदन करा आणि सुरुवात करा। हा। मारो कोई न सहारो बिन तारो। हा। गुरुदेव सावरिया मारो। वा, वा। मारो कोई न सहारो बिन तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई न सहारो बिन तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। ए मारो कोई न सहारो बिन तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई न सहारो बिन तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। आओ, मारो कोई न सहारो बिन तारो। गुरुदेव सावरिया मारो। वाह। भगवान परमात्मा, तारे बिना सहारो छेनी। हा। हा। तमनेन वाटरो तो अब हमार नंबर लागेनी काई को पण छ। काई? हा, करन लागायचं बाई। काई? गोळ खायची मीठ भाजी। Hello, hello. हम बोल रहे थे ना, उधर गोळ चालू है, आवाज गोळ खा रहे। सेवालाल महाराज की जय। चाल। बस, बस, हा, बस। करताणी, हा। हावनी। उनुर हानूच कधी गणेश भ्या। भारी गोंधळ साब काई किया। कारण मारो कोई न सहारो बिन तारो, गुरुदेव सावरिया मारो। ये दोई भाईर पक्को विचार रच। हा। केरो, मार पामणेरो अन ओर भाईरो। ये दोई भाई भाई छ। हा, ओरिजिनल मूड छ दोई भी। हा। ओनर मुडेम काई आवगो तो बोल। वो मुडेम काई आवगो तो ठीक ठाक रच। हा, न तर मुडेम काई न रे। आजू डायरी बॅग एवढी पामणो पर, ओर भाई ओन पक्को शिका दिनो, ई देख। हा, तू एवढी ती बेशेरी छे आज। तू पर रेरो। पण मै भाई भारी हुशार। तमारो सहारो जरी न रो, तरी भगवान परमात्मा साथ देवाळो। कारण मारो कोई न सहारो बिन तारो, गुरुदेव सावरिया मारो रे। तारो, गुरुदेव सावरिया मारो रे। ए मारी आखी तरसरी छ। अरे वा। राजा परसरो छ। बोल, बोल। अब छेड़ी गण गोराया दारो। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई ना सहारो बिना तारे। गुरुदेव सावरिया मारो रे। ए मारी आखी तरसरी छ। वा, वा। राजा परसरो छ। बोल, बोल। अब छेड़ी गण गोराया दारो। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई ना सहारो बिना तारे। गुरुदेव सावरिया मारो रे। आओ। वाह, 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 वाह। अच्छो एगो हमारे संतोष। हमारे संतोष भाऊ उत्कृष्ट असे झील करेवाळ, भजन भी करस। हमारे संतोष भाऊ चव्हाण, एनुरे सामुती मंडळीन 51 रुपया देणगी, जेर बदल धन्यवाद राजभ्या। वो यादीवाळो छोरा के घरेन चलेगो काई? आताच। मगला नेमकाच बहुनी हुईच म्हणजे काय घरेन चलेगो काई, 500 दनेर कटाळागो बिचारो। हा, दखारोज कोनी मगला केवढी नगर गो। हा। कारण मारो कोई न सहारो बिन तारो, गुरुदेव सावरिया मारो। वाह। हानुज वे जावच कती कती गोंधळ। हा। काई? एकणा जकोळी काई वेगो? धनगर जकोळी गामेन चलेगो पामणो। हा, चलेगो। धनगर गामेन पामणो चलेगो न छोरान केलागो, बेटा। ओ। म जान आयस तर आपणी से मिंडी समाळ। समाळ। काई केलागो? हा, म जान आयस तर आपणी मिंडी समाळ। आपणी मिंडी समाळ। हा। अब छोरार वात पक्को ध्यानेर माई र, मार बाप मन केलागो छ की पूर्ण मिंडी, हा, समाळेर छ। वाह। हा। अब पूर्ण मिंडी समाळेर छ करन केलागो, छोरार ध्यानेर माई र। र, र, र। पछ अब ई जकोणी काई कर भिया। हा। अब शाळार काम अन मिंडीर काम कतरा अवघड छ रे। घणा अवघड छ। हो। हाव नी। काई सोपाच काई मिंडी समाळणो? छेनी, सोपा छेनी। मिंडी सताव। हा। मिंडी सताव। सताव। मिंडी सताव जन ई काई कर, एक एक मिंडीन मार। मार। अन पाणीर माई पटक। पटक। एक एक मिंडी मार। पाणी पटक। अब दुसरी मिंडी जकोणी धाकेती, वो हर के तरी पाणीम जान बेस जारी। बेस जारी। पण दिचारे की लंगडी पांगडी र। हा। दिचारे की लंगडी पांगडी र। लंगडी पांगडी र, वो, हा, बिचारी केलागी, देख केलागो। आपण येर मार खायपेक्षा हाव नी। आपण एवढी कती हिंडू कर्या जकोणी ठीक छ। वाह। हा। चलेगी एकडी। अब दितीने की लंगडी पांगडी मिंडी निकळगी एकडी। हाव नी। एकडी निकळगी भिया। वाह। अब एकडी निकळ जे खूप काही वेळ वेगी। हा, वा। अन वोर वो धनगर जकोणी आवगो। आवगो। धनगर आवगो, धनगर कुंडान विचारे लागो, बेटा। आओ। आपण ये मैरी दितीने की मिंडी छे रे केलागो लंगडी पांगडी। कत छ केलागो। कत छ केलागो। हा। वो केलागो मनई मालम छेनी। हाव नी। मन मालम छे के ते बरोबर धनगर धुंडेन निकळ पडो। निकळो, निकळो। धनगर धुंडेन निकळ पडो। हा। धुंडेन निकळो जना जातू जातू एक खेतेर माई एक माटी जो कोनी पखेरा समाळरो। समाळरो तो। काई कररो? पखेरा समाळरो। पखेरा समाळरो भिया। हा। पखेरा समाळे वाळेन वोन विचारो, ए। ओ। भिया, मार मिंडी गमागीच केलागो, तो मिंडी दखाईच काई? हा। येन काई आट आयनी। हा, वही बेरोज रो। ई गोफणेर माई मारो भाटा। तार काकार नाही। ए, मार काका बेरो छेनी। हा। ऊ मार काकी भांडच करन कान मारू करच। हा, होय। छ बेरो थोडासे गोच, घणो छेनी। ऊ तू मार काकीर सांभळन हानू मत काई केस। हा। हा। पच। हा। अब ऊ गोफणेर माई भाटा मारे वाळो। हा। अबे जेवढी भाटा मारो, वोवढी धनगर निकळगो। वर निकळगो। वाटो गड्या ये दिशान मिंडी गीच। हा। अब वो दिशान चलो जरा धनगर जातू जातू वर मिंडी सापडगी भिया। वा, वा, वा। सापडगी जन होटो आयो। आयो, आयो। काई वात छ बा केलागो, तू मन मिंडी धुंड दिनो। हा। तू मिंडी ये दिशान गीच करन बतायो। वा। घणो आच वात वेगी केला, मिंडी सापडगी, ई मिंडी तोन, एक मिंडी तोनच केलागो। दान। हा। ओ। पण अब ई केलागो। हा। लंगडी मिंडी केला मार कन लेन चला, म थोडी मारन भाटाती टांग तोडूच केलागो। हा, मारोच कोनी नी केलागो। म मारोच कोनी केलागो। एक पट बेरो। ई एक पट बेरो रे नी। हा। ई बेरो जो कोनी केरो ई देख। हो। म काई तार मिंडीन भाटा मारो कोनी। म काई टांग तोडो कोनी। अन तू मन केरोच केलागो, ये मिंडीन मारन भाटा टांग तोडूच, काई वात छ केलागो। हा। ओ केलागो, ए, हानू जमेनी नी। हा। चाल केलागो, आपण नायके कन जावा, नसाब करा, पछ तो लीस मिंडी। वा, वा। अबे दोई निकळ पडे वोतेती। हा। अब जातू जातू आधी वाटे पर भिया। हा। एक घोडेवाळो आंगेती चलो आव। चलो आव। घोडेवाळो। चलो आव। आंगेती चलो आव। हा। ये दोईन जातानी दोई दिवडीती लगाम पकड लिदे। पकड लिदे। घोडेवाळो ये दीपट बेरो र। हा, वो कुण र? घोडेवाळो। कुण र ऊ? दीपट बेरो। पटल्या र नी ऊ? पटल्या उकळ। हात ई पटल्या आचोच। ई पटल्या आचोच र भा। केर बाजू। ऊ दीपट बेरो र। हा। जर ऊ दीपट बेरो केरो, ए। हा। घोडो चोरीरो छे केलागो। हा, छे, छे। इदे घोडेर दाखलाच केलागो मार कन। हाव नी। तम काई करन मार घोडेर लगाम पकड रे छो, छोडो केलागो। छोडो केलागो घोडो। अरे बापू, हा। काई केस केलागो तोन? वा, वा, वा। मी केलागो मार मिंडी गमागी। मार मिंडी गमागी। गमागी। हा। ई मन धुंड दिरो। हा। म येन मिंडी देरो छु तो लेरो कोनी। लेरोच कोनी। ई केरो, ई देख, म येर मिंडीर मारन टांग तोडो तोडो कोनी। हा। आणि ई बळजबरीती मार नाम घालरोच। घालरोच। हा। हा। जन ई केला, ई देख। हाव। म तमने दाखला दखारोच केला, मारो घोडो काई चोरीरो छेनी। छेनी, दीपट बेरो केरो। हा। ऊ केला, ई देख, अब हानू जो जमेनी नी केलागो। वा। चालो केलागो पटल्या सामू। हा। लाय भिया। लाय, लाय। हा। पटल्यान र दी घरेवाळ। हा। पटल्यान दी घरेवाळ। दी घरेवाळी र। हा। अब शेनच मारा पटल्या केन कजोकडे कशेन वर पर लोटरोची रनी गचप। अब पटल्यान दी घरेवाळ र। हा। जर पटल्या केलागो। हाव नी। अबे पटल्या कन न्याव करे सारू जारे तो पटल्या आंगांग दोई बी घरेवाळ येऊन मारन सुजाडन भोत कर मेलो। भोत कर मेलो। ई रिसान बेठो वेरो। हा। पटल्या इंदूर आंगांग ये तीन वेन चले गे ओरकन। वा, वा। पटल्या इंदूर पेक्षा चार पट बेरो र। चार पट बेरो र। हा। हा। जन ये पटल्या रे कन गराणो लेताना के तो पटल्या केरो, ए। ए। मारी तांडरी केलागो। हा। म मारो, म रिसारो, तम कुण छो केला मन मनायवाळा? वा। मार नाकियूं केला, म मार नाकियूं, तम कुण छो मन मनायवाळा, म मानेवाळो छेनी। छेनी। हा। करताणी जीवनेर हित करा, विचार करा भिया, आपण हित केरे माई जकोणे देखा। हित ते करावे देवाचे चिंतन। प्रयागराज ग्रुप काय सचिन। मस्त वाचो। हा, बरोबर। चलो करून काय करून। चलो। काय के? प्रयागराज। हा, प्रयागराज ग्रुप सचिन राठोड इंदूर सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताणी ई जीवनेर हित करा, हित ते करावे देवाचे चिंतन, भगवान परमात्मा चिंतन करा, भजन करा, करा ना। हा। प्रभु आजो नी, आजो नी। ए हा। आज मन मत तरसानी। बोल, बोल। काढू जलम जलमेरा फेरो। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई आधारो बिना। गुरुदेव सावरिया मारो रे। ए प्रभु आजो नी, आजो नी। बोल, बोल। मत प्रभु आजोनी, आजोनी। हा। आब मन मत तरसानी, वा। काटू जलम जलमेर फेरो। शाबास। हो, भगवान परमात्मा जलम जलमेर फेरो काटा जा करण। हा। हा, मारो सारी सारो तूटगो। वा, वा, वा। गुरुदेव तू हमारी रूटगो। बोल, बोल। अब दूर करे सया धारो। गुरुदेव सावरिया मारो रे। गुरुदेव सावरिया मारो रे। ए मारो सारी सारो तूटगो। बोल, बोल। हमारी रूटगो। वा, वा, वा। अब दूर करे सया धारो। गुरुदेव सावरिया मारो रे। ए मारो कोई ना सारो। बिना सारो, गुरुदेव सावरिया मारो रे। मारो सारी सहारो तुटगो, गुरुदेव तू हमाती रुटगो। हा। हा, अब दूर करे स अंधारो। वाह। प्रभुरे चरणेर माई जावा, शाबास। आणि जीवनेर अंधारो दूर करा। करा। हा, बस वो तो हित वच। हा। सद्गुरु चरणेर माई जाय ती काई? काय? हा। मारो खरो मार्ग तुटगो। अरे भाई वाह। आज चोरेर हाते म लुटागो। बोल, बोल। दास राहुल मारे न समाज। गुरुदेव सावरिया मारो रे। तारो बिना तारो, गुरुदेव सावरिया मारो रे। ए मारो खरो मार्ग सुटगो। वाह भाई, वाह भाई। आज चोरेर हाते म लुटागो। बोल, बोल। दास राहुल मारे न समाज। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई ना सारो बिना तारो, गुरुदेव सावरिया मारो रे। आओ। भगवान परमात्मा तू हमारो सहारो छी। छी। हो, सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी? करताणी तू सहारो छी सारे जीवने।